लोग में ई बहुत आम बात बा के जबले ऊ कवनो सिनेमा ना पूरा कर लेव, किताब पढ़ल पूरा ना कर लेव भा कवनो दोसर काम ना कर लेव तबले आपन टट्टी रोक लेला। हालांकि अइसन कइला से शरीर पर नुकसानदेह असर पड़ सकता। अगर आप अपना टट्टी के लंबा समय तक रोकले बानी त एकरा से मल में मौजूद पानी वापस शरीर में सोख सकता, जवना के चलते मल सख्त हो सकता, जवना के कब्ज नाम के स्थिति के नाम से जानल जाला। जब टट्टी कड़ा हो जाला त मल गुजरत घरी ज्यादा दबाव डाले के पड़ेला, जवना से गुदा के इलाका में दर्द, बेचैनी अवुरी त्वचा के फाड़ आवेला। एकरा से खुजली अवुरी दर्द के स्थिति पैदा हो सकता, जवना के बवासीर कहल जाला। अवुरी कबोकबो इम्पैक्शन हो सकता, जहां आपके मल से गुजरल असंभव हो जाला। संगी टट्टी के लंबा समय तक रोकला के आदत से मलाशय के मल निकले के संवेदनशीलता में कमी आ सकता, जवना के चलते आप मल निकले के तात्कालिकता के ध्यान ना देवेनी। समय के संगे एकरा से मल चाहे मल के असंयम हो सकता। ई एगो अइसन स्थिति है जवना में ढीला मल कठोर मल के ऊपर से गुजर के लीक हो जाला, जवना के आपके कवनो संकेत के एहसास ना होखेला। एह आदत से मल मलाशय में जमा हो सकेला आ मलाशय आ बृहदांत्र में सूजन भी हो सकेला, जवना से समय के साथ बृहदांत्र कैंसर हो सकेला। हालांकि ई कम होखेला, लेकिन टट्टी के रोकला से आपके गंभीर नुकसान हो सकता।